सिंध ऑनलाइन स्कूल क्लास अठों मजमून रियाजी यूनिट पे सबक यारहों मश्क एक ढाई ब भागों प्यों एक्सरसाइज वन पॉइंट टू पार्ट वन के सिंध ऑनलाइन स्कूल में भली यहाँ नाना आबिद मारो इन सबक में अस मश्क एक जा बहे सवाल हल कह जिनों तलुक एसोसिएटिव कम्युटेटिव एंड ड्रीब्यूटिव प्रॉपर्टी लॉ से है पर मश्क ॿारहं ॾह हिकु जा जेके सुवाल असां हिन सबक़ में हल कंदासीं उहे ॿधलु आहिनि कम्युनिटेटिव लॉ एसोसिएटिव ला ऐं डिस्ट्रीब्यूटिव लॉ ते यानी मटासाटा जो कानून जेको चए थो त यूनियन या इंटरसेक्शन में जेकॾहिं सेटनि जी जाइ मटाए छॾिजे त को फ़र्क़ु कोन थो पए नुन। नुनुन। नुनु ॿियो संगत वारो क़ानून आहे एसोसिएटिव जेको चए थो त कंहिंजी कंहिं सां संगत कजे उन ते बि यूनियन ऐं इंटरसेक्शन में को फ़र्क़ु कोन थो पए टियों क़ानून आहे विरासत वारो क़ानून उहो चए थो त जेकॾहिं यूनियन हुजे ब्रेकेट में इंटरसेक्शन हुजे त इहा यूनियन ॿिन्ही ते वधाइजी वेंदी आहे जेके ब्रेकेट में हूंदा आहिनि उन ते अहिड़ी तरह इंटरसेक्शन बि जेकॾहिं यूनियन हुजे ब्रेकेट में इंटरसेक्शन ॿाहिरि हुजे त उहा इंटरसेक्शन बि वधाइजी वेंदी आहे ॿिन्ही सेटनि ते सभिनी खां पहिरीं असां सुवालु नंबर ॿियो हल कंदासीं जंहिंमें असांखे टे सेट नल आहिनि पी क्यू ऐं आर असि कर तस्दीक करनी वेरीफाई करो है मटासटा वो कानून यानी कम्युनिटेटिव लॉ जो है वो एप्लीकेबल है यूनियन भी इंटरसेक्शन से भी पो असें संगत वो कानून एसोसिएटिव प्रॉपर्टी सा, या एसोसिएटिव लॉ के साबित करो है तस्दीक करनी उन् चौथे में डिस्ट्रीब्यूटिव लॉ या विरासत वे कानून की तस्दीक करनी है वेरीफाए करिणो आहे सो अचो त असां पहिरीं हिकिड़ी हीअं टेबल ठाहे छॾियूं लेफ्ट हैंड साइड राइट हैंड साइड ऐं हुन में रिज़ल्ट लिखंदासीं लेफ्ट हैंड साइड ते असां हिन खां पहिरीं शुरू कंदासीं हिनजी लेफ्ट हैंड साइड आहे पी यूनियन क्यू जेकॾहिं पी ऐं क्यू जी यूनियन ॾिसंदासीं त उहे सभु मेंबर जेके हिन में हुजनि या हिन में हुजनि उहे गॾु थींदा पर रिपीट को बि कोन थींदो हुन में ॾिसंदासीं त असां वटि जेको आहे ए हिते रिपीट पियो थो थिए उनजे करे हिकु टे छॾींदासीं अहिड़ी तरह ई जेको आहे उहो बि हिते रिपीट पियो थो थिए न इकठे ॾिसंदासीं बाक़ी असां वटि बचंदा पी यूनियन क्यू में सभु मेंबर अची वेंदा ए बी सी डी ई e, आई ओ यू हाणे अचो त असां राइट हैंड साइड ते अचूं हिनखे मां रहे छॾियां जीअं मूंखे डिस्टब न करे छोजे करे असां राइट हैंड साइड ते ॾिसंदासीं त असांखे हाणे करिणो आहे क्यू यूनियन पी सभिनी खां पहिरीं क्यू जा मेंबर खणंदासीं सभिनींदा ए आई ओ यू उनखां पोइ ॾिसंदासीं त पी में कहिड़ा मेंबर जेके आहिनि उहे रिपीट था थियनि ए जेको आहे हिते रिपीट थो थिए सो हिन मटे छॾींदासीं ई जेको आहे हिते रिपीट थो थिए कटे छॾींदासीं बाक़ी असांजा जेके बचंदा उहे बचंदा बी सी डी ई बी सी डी ई हिन मां बचंदा ऐं ए ई आई ओ यू हिन मां बचंदा सो अल्फाबेटिकल जेकॾहिं लिखंदासीं त असांखे मिलंदो ए बी सी डी ई आई ओ यू जेकॾहिं ॾिसूं था ही ॿई सेट जेके आहिनि उहे हिकु जहिड़ा आहिनि यानी हुन में हिकु जेतिरा हिकु जहिड़ा मेंबर आहिनि उनजे करे असां चई सघूं था त लेफ्ट हैंड साइड इज़ इक्वल टू राइट हैंड साइड ऐं असांजी तस्दीक थी वई हिन कानून जी अचो त हाणे असां हिन ॿिए जी बि तस्ती कयूं यानी इंटरसेक्शन में बि मटा सटा वारे कानून जी तस्दीक कयूं साॻे तरीक़े सां जेकॾहिं असां पी इंटरसेक्शन की लेफ्ट साइड ते खणणो आहे त असां छा ॾिस कंदासीं पहिरीं हिनखे मां रहे छॾियां असां ॾिसंदासीं त कहिड़ा मेंबर ॿिन्ही में मौजूदु आहिनि उन्हनि खे छॾींदासीं बाक़ी ॿियनि खे कटे छॾींदासीं ए असां ॾिसूं था हिते बि आहे ऐं हिते बि आहे इहो छॾाइजी वेंदो बी हिते त आहे पर हिते कोन्हे उनजे करे हिते असां वटि बी कोन्हे हिन में क्यू में सो असां जेको आहे उहो बी खे हिन मां कटे छॾींदासीं सी जेकॾहिं ॾिसूं त सी बि असांजो क्यू में कोन्हे हुनखे बि कटे छॾींदासीं डी बि कोन्हे उनखे कटे छॾींदासीं ई जेको आहे हिते आहे सो अहिड़ी तरह सां ॾिसूं हे हिन मां जेकॾहिं क्यू मां ॾिसूं त हिन में आई ओ ऐं यू इहे कटिजी वेंदा छो त हीअ पी में कोन्हनि ऐं बाक़ी असां वटि जेको वञी बचंदो उहो बचंदो पी इंटरसेक्शन क्यू थींदो ए ऐं ई एन में बि आहिनि हिन में बि आहिनि सो अचो त मां हिनखे हाणे ठाहियां ऐं जेकॾहिं हाणे मां ॾिसां राइट हैंड साइड क्यू इंटरसेक्शन पी त उहो बि साॻी तरह ए हिते बि आहे हिते बि आहे उहो ईंदो ई हिते बि आहे हिते बि आहे उहो ईंदो बाक़ी ॿिया मेंबर कोन ईंदा उनजे करे मां चई सघां थो त क्यू okay. इंटरसेक्शन पी जेका थींदी उहा थींदी ए ई जी हिन में बि असां ॾिसी सघूं था त लेफ्ट हैंड साइड ऐं राइट हैंड साइड पाण में बराबरि आहिनि उनजे करे हिन कानून जी बि तस्दीक थी वई अॻियो आहे असां वटि एसोसिएटिव लाइ पी इंटरसेक्शन इंटर इंटरब्रेटेड क्यू इंटू आर लेफ्ट साइड ते आहे ऐं पी इंटरसेक्शन क्यूब इंटरब्रेकेट लेफ्ट साइड ते आहे अचो त असां हिननि ॿिन्ही खे कयूं असां छा कंदासीं जो पहिरीं क्यू ऐं आर जी इंटरसेक्शन कंदासीं उनखां पोइ पी सां इंटरसेक्ट कंदासीं क्यू ऐं आर जी इंटरसेक्शन में उहे एलिमेंट्स ईंदा जेके ॿिन्ही क्यू ऐं आर में हुजनि उहे असां ॾिसी सघूं था त सिर्फ़ु ए ए हिन मां ई ऐं आई जेके आहिनि उहे अहिड़ा आहिनि सो असां चई सघूं था त पी इंटरसेक्शन क्यू इंटरसेक्शन आर पी जी इंटरसेक्शन ई ऐं आई सां थींदी जेको असां मुलक ॾेई वरितो उन खां पोइ असां हाणे पी जी वैल्यू रखंदासीं हिते ए बी सी डी ई आहे उनखे इंटरसेक्ट कंदासीं ई आई सां त हिन में ॿिन्ही में जेको कामन आहे उहो असांजो सिर्फ़ु ई आहे उनजे करे असांजो आंसर ई ईंदो जेकॾहिं असां हाणे राइट हैंड साइड खे ॾिसूं त राइट हैंड साइड में असांखे पहिरीं पी ऐं क्यू जी इंटरसेक्शन करणी पवंदी उहा असां हिते कढी चुका आहियूं ए ई आहे उनखे हाणे आर सां इंटरसेट कंदासीं ए ई ऐं इंटरसेक्शन आर लिखियोसीं त कॉमन हिननि में सिर्फ़ु ई आहे आंसर हिते बि ई आयो उनजे करे असां चई सघूं था त लेफ्ट हैंड साइड इज़ इक्वल टू राइट हैंड साइड ऐं असांजो हीउ ही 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 कानून बि वेरीफाए थी वियो हाणे असां ॾिसंदासीं चोथे नंबर ते जेको आहे असांजो विरासत वारो या डिस्ट्रीब्यूटिव प्रॉपर्टी आहे डिस्ट्रीब्यूटिव लॉ आहे उनमें असां छा कंदासीं सभिनी खां पहिरीं हिते ॾिसंदासीं त लेफ्ट हैंड साइड में क्यू इंटरसेक्शन आर छा आहे क्यू इंटरसेक्शन आर में क्यू ऐं आर जा मेंबर जेके ॿिन्ही में हुजनि उहे ईंदा ॾिसी सघूं था त असां वटि ई आई जेको आहे ॿिन्ही में आहे उनजे करे असांजो उहो थींदो जेको असां हिते अॻ में ई कढी चुका आहियूं सो लिखंदासीं पी हिते यूनियन आहे ऐं इंटरसेक्शन ई आई पी जी वैल्यू लिखंदासीं ए बी सी डी ई इनखे यूनियन कंदासीं आई सां ए ई आई सां त ई जेको आहे उहो हिकिड़ो दफ़ो ईंदो बाक़ी ॿिया सभ में भरींदा ए बी सी डी ई ऐं आई हीअ असांजो आंसर थी वियो लेफ्ट हैंड साइड जो हाणे राइट हैंड साइड ते असांखे छा करिणो आहे सभिनी खां पहिरीं ही ऐं ही अलॻि करणु करिणो आहे पी यूनियन क्यू असां हिते कढी चुका आहियूं उहो आहे ए बी सी डी ई आई ओ यू ऐं असांखे पी यूनियन आर जेको आहे उहो कढिणो आहे सो असां हिते लिखंदासीं सी इज़ इक्वल टू हिनखे असां जेकॾहिं सी चऊं हिन वारे खे उहो थींदो पी यूनियन क्यू उहो असां ॾिसी चुका आहियूं त उहो आहे असांजो ए बी सी डी ई आई ओ यू हिन खे जेकॾहिं असां डी जो नालो ॾियूं पी यूनियन आर खे त उहो थींदो ए बी सी डी e. ई ऐं अहिड़ो जेको दद, द, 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 मेंबर जेको हिननि मां कोन्हे जेको ड्युप्लीकेट न थिए उहा आहे आई सो उहो असां आई हिन मां आर सेट मां हिते एड करे छॾियो हीअ असांजी यूनियन थी वई हाणे असांखे करिणो आहे इंटरसेक्शन हिननि ॿिन्ही जी

तो e, इज्क्वल तो टू सी इंटरसेक्शन डी वो असोलोलो ए बी सी डी ई आई इतने भी असूँगा तो हैंड साइड ए हैंड साइड बराबर है उनके तस्दीक कानून नेक्स्ट क्वेश्चन अस क्वेश्चन नंबर फोर उन्हें असट ना पी क्यू ए आर ए असट विरासत वारे क़ानून जी तस्दीक करणी आहे यानी असांखे डिस्ट्रीब्यूटिव लॉ जी वेरीफिकेशन करणी आहे हिननि टिनि सेटनि ते हाणे असां जेकॾहिं हिनखे ॾिसूं त टे सेट जेके पी क्यू ऐं आर ॾिनल आहिनि उहे असांखे नॉर्मल जेको आहे उहो कोन ॾिनल आहिनि जंहिंमें जंहिंखे में असांखे सभिनी सेटनि जा सभु मेंबर ॾिनल हूंदा आहिनि हिते उहे मेंबर डिफाइन थियल या ॾिनल कोन्हनि हीअ सेट जो फार्म जेको आहे प्रेसेंटेशन जो उनखे असां चवंदा आहियूं सेट बिल्डर फार्म सो अचो त असां यादि कयूं त सेट बिल्डर फार्म छा हूंदो आहे ऐं इनखे असां ॿिए फार्म में जंहिंखे असां टेबुलर फार्म या रोस्टर फार्म चवंदा आहियूं उनमें कीअं लिखंदा आहियूं सो असां जेकॾहिं यादि कयूं त जेकॾहिं हिन फार्म में टे so, असांजो so, असा, सेट लिखियलु हुजे त हिन में ए जेको आहे सेट जो नालो हूंदो आहे उनखां पोइ इक्वल नालो हूंदो आहे ऐं हीअ ब्रेकेट ॾेखारींदी आहे दी सेट ऑफ यानी ए इज़ द सेट ऑफ उन खां पोइ एक्स जेको आहे उहो पढ़ंदा आहियूं ऑल एक्स इज़ हीउ जेको आहे निशान उहो ॿुधाईंदो आहे सच देट અને આપો હી બધાઈndo આહે ધેટ બલાંગ્સ ટુ એટલે કે જો પળો તો એ ઇઝ સેટ ઓફ ઓલ એક્સિસ સચ ધેટ એક્સ બલાંગ્સ ટુ એન એન ચાયર નેચરલ નંબર જો સેટ કેસા એન લખના હૈ ઓઈ બ્રેકેટ ઓવર એટલે હી છાત્યો તો એ સેટ આહે સબને એડિયન એક્સન જો જે કે કુદ્રતી નંબર જે સેટ જો એસો આહે એટલે કે બલાંગ કરતે હો એટલે ઉને મે શામેલ આહે सो ची एज अट ऑफ ऑल एक्स सच देट एक्स बिलोंग्स टू द सेट ऑफ नेचुरल नंबर्स सिंधी में पढ़ी ए सेट जी तो अच्छा है अड़ियन एक्सन जो जे एक्स कुदरती सेट में सो अचो तो हाँ इन ट सेटों के पढ़ने की कोशिश क्यों तो बुदान हमें पढ़ासी पी इज इक्वल टू सेट ऑफ एक्स सच देट एक्स बिलोंग्स टू ओ हि ज निशानी है वह असर ना है एक्स इज लेस देन नर इक्वल टू इलेवन में जो ओ मतलब है उनका मतलब है ऑड नंबर्स सेट ऑफ ऑड नंबर्स जी डबल थियल होंदान उन नंबर के सेट से के नाला दई इज ऑड नंबर्स अट तरह इत पी जो ते e जी है उनके प्राइम नंबर्स के अस नालो दईको है उनके असर इविन नंबर के सेट के नालो हैं हाँ हा

and x is less than or equal to 11. Sindhi mein p set ahe adhiyan x on jo jake ikki adad ho jan ahi yadhan jetra ya unikaan lindha ho jan. Ehi tarah q jo asan jika nahe te padhu hoon saagi tarah to thiyo q is set of all x such that x belongs to the set of prime numbers and x is greater than or equal to 3 ग्रेटर देन आर इक्वल टू थ्री बट लेस देन आर इक्वल टू इलेवन आर के पढ़ू जो है सेट पर पे अचो तो के क्यू के थोड़ा सिम्प्लीफा कर असर पे तो अचे ठीक है इनके असम्प्लीफा कर लिखी सूँगा तो क्यू इज अट ऑफ ऑल प्राइम नंबर्स बिटवीन थ्री एंड इलेवन इना बिलोंग्स टू प्राइम नंबर्स एंड इज इक्वल टू आर इज इक्वल टू आर ग्रेटर देन थ्री बट लेस देन आर इक्वल टू इलेवन यानी

सो so, हाणे जेकॾहिं असां हिननि टिनी खे पढ़ूं त असां हाणे हिनखे टेबलर या रोस्टर फार्म में लिखी सघूं था हीअ असांजो थींदा हिकु टे पंज सत नव यारहं याने अहिड़ा एकवीह दद जेके यारहं जेतिरा हुजनि या यारहं खां नंढा हुजनि उनखां पोइ हिते असांखे लिखणा आहिनि प्राइम नंबर्स जेके टिनि ऐं यारहं जे विच में हुजनि प्राइम नंबर्स असांखे ख़बर छा हूंदा आहिनि इहे उहे नंबर हूंदा आहिनि जंहिं ते या त पंहिंजो खोड़ो लॻंदो आहे या हिक जो खोड़ो लॻंदो आहे सो सभिनी खां पहिरियों प्राइम नंबर जेको आहे ॿ उन खां पोइ टे पोइ पंज पोइ सत ऐं पोइ यारहं ॿ हिन में कोन ईंदा छाकाणि जो उहे टिनि खां छह आहिनि वॾा आहिनि या नंढा आहिनि टिनि खां नंढा आहिनि ऐं असांखे अहिड़ा नंबर खपनि जेके टिनि खां वॾा हुजनि या टिनि जे बराबरि हुजनि सो हिते असांजा ईंदो टे पंज सत यारहं हिते असांजा थींदा ॿधी अंग जेके ॾहनि खां नंढा हुजनि ऐं या ॾह जेतिरा हूंदा आहिनि उहे आहिनि ॿ चारि छह अठ ॾह सो असां हाणे टे सेट लिखी छॾिया रोस्टर फार्म में टेबलर फार्म में हाणे जेको आहे मां अॻियां तस्दीक़ॾियां थो त सेटनि जे विरासत वारे क़ानून जी तस्दीक़ तव्हां पाण कयो उन लाइ तव्हां जेको आहे तस्दीक़े सघो था यूनियन ओवर इंटरसेक्शन जी या इंटरसेक्शन ओवर यूनियन जी भरो इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं नानाबिद खे इजाज़त ॾियो वरी ॿिए सबक़ु मिलंदासीं ख़ुदा